कइले रहू कि ना काहे नैहर में ये गोरी काम कइले रहू कि ना भारी सारी चीज उठैले रहू कि ना आइल चैत महीना तो पूछतानी आइल चैत महीना तो पूछतानी हम कुआरे में काम नहीं कइले बानी हम कुआरे में काम नहीं कइले बानी बाकी एक बेरी बाकी एक बेरी गेहूं दवाइले बानी बाकी एक बेरी दमरी करइले बानी मिक्स बाय वेलकम रिकॉर्डिंग स्टूडियो जामू बाजार। बोली अच्छा सब राज खोली नैहर के हई सुकवार राजा विश्वास तो करे तो देखई में लागेली मोहना फुलाई लगे तयाई मेहरी के बुझी ना बेकार राजा तोहरा से मोहना फुलावो तनी हो रानी खाली ये बात समझावो तनी हो टेंशन ना लो जाना बोलइले बानी टेंशन ना लो जाना बोलइले बानी हम कुआरे में काम नहीं कइले बानी हम कुआरे में काम नहीं कइले बानी बाकी एक बेरी गेहूं दवाइले बानी बाकी एक बेरी दमरी करइले बानी मिक्स बाय वेलकम रिकॉर्डिंग स्टूडियो जामू बाजार। लो लग जाई देह सुख जाई बहे बेयार में पछुआ बुझल कहले नयन चोर बानी में हर नाही धराई पिया हसुआ विजय बहार के हो जन हो अपी झूठो में हो खाना परेशान हो थरे सरजित रमेश से मंगवले बानी थरे सरजित रमेश से मंगवले बानी हम कुआरे में काम नहीं कइले बानी हम कुआरे में काम नहीं कइले बानी बाकी एक बेरी गेहूं दवाइले बानी बाकी एक बेरी दमरी करइले बानी नैहर में ये गोरी काम कइले रहू कि ना भारी सारी चीज उठैले रहू कि ना आइल चैत महीना तो पूछतानी आइल चैत महीना तो पूछतानी हम